नाज़रीन, इन वक्त मौजूद आया खानपुर शहर के मेन सर्कुलर रोड ते, जिते टाउन कमेटी की नाअहली ऐं बेध्यानी सबब शहर पूरो जो गंदगी के ढेर में तब्दील थी हुआ। उन हवाले से शहरीन ऐं दुकानदारनि जो शटर बंद हड़ताल करे एहतजाजी मुज़ाहिरो किया। अचो तो इन्हनि को पुछा क्यों तो हिन जा मुतालबात कहिड़ा आहिनि। खानपुर शहर में तव्हां पाण ॾिसो था, सॼो शहर डुबियो पियो आहे पाणी में, त इन कोई सफ़ाई नथी करनि। टाउन ऑफिसरनि खे इतलाह थी ॾिजे वञे, चाहे भंगियुनि खे पघारां ॾी वञनि। ही शहर में एडी गंदगी कई थी वञे। ईद मथां आहे, ईद में जो हर माण्हू नंढो वॾो ॿार अचे थो कि ॿार खे ख़बर बि कोन पवंदी हिते नाली आहे, ॿार बुॾी वञे हुनजो ज़िम्मेदार केरु आहे। 47 महीननि में काई भी जो आहे सो कमकार जे हिसाब सां न को तरक़ियाती कमु थियो, न के ॿी का ॻाल्हि ॿोल थी। उन हवाले सां MNA या MPs इलेक्शन खटी विया त वरी खानपुर शहर जो मोह ई कोन कयो। हिकु दफ़ो ॿीहर MPA MNAs खे ऐं वस वारनि खां इहा अपील था कयूं त ख़ुदारा कुझु खानपुर शहर ते रहम कयो। असांजे शहर में ज़ुल्म जी इंतिहा थी वई आहे, कोई वाली वारस कोन्हे को छा। असां आला अख्तियारनि खे अपील कयूं था पुरज़मन सां त महिरबानी करे असांजो मसइलो हल कनि। नाला इंतज़ामिया खां इहो मुतालबो कयो त ख़ुदारा जो आहे शहर में नालियुनि जो गंदो पानी आहे उन्हनि खे साफ़ करे ऐं गंदगी को जो आहे सो असांखे बचायो वञे।